ऐसे अभी सब भूख हड़ताल में हो तुमन, हाँ? भूख हड़ताल में हन हमन। ऐसे आज ही भूख हड़ताल में, कब? आज में नहीं भाई, हमन ह ना कब से हो भूख हड़ताल? 12 से, 13 से 14 दिन हो गए हमन ला भूख हड़ताल। और एक तो हमन ह एकदम भूखे प्यासे यहाँ बैठे रहिथन, और जेन आवत हे तेला हमन ही जवाब ला मांगत हन ओकर जगह, हैं? त हमन के जवाबे नहीं देवत हे वो ह, त हमन ह इही जवाब ला मांगे बर बैठन, हमन ला लिखित के साथ दे दे, अउ आके अपन ह बोल दे कि हाँ, गरीब मन के आशियाना नहीं तोड़े जाए करके। ऐसे तो अभी अब जैसे बृजमोहन अग्रवाल अभी बोले हे कि अब नहीं टूटा बोल के, तो तुमन ला अभी विश्वास है कि नहीं ये बात? अब विश्वास है पूरा अभी नहीं है हमन ला भाई, पूरा विश्वास हमन ला नहीं है। वो विधायक आके बोलही, बृजमोहन जी हा आके बोल दे। रायपुर सांसद है वो, हाँ? हाँ, सांसद है, वो समझत हा, बृजमोहन जी सांसद हा बोल दे कि आके कि हमर गरीब मन के यह ला तोड़े नहीं जाए, आशियाना ला, ओकर घर कुरिया नहीं टूटे, और कॉलोनी बनाबो कहत हन, तेहला निरस्त करे जाथे, और आप मन के जमीन ला वापस दिए जाथे करके। यथासंभव रही, तुम्हार जमीन है, यथासंभव रही। हाँ, हाँ, हाँ। निश्चिंत रहो, ऐसे ही। हाँ।